सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, एगो बहुत बड़ खुलासा रउआ लोग के बीच हम लेके आइल बनी। जी हाँ, रउआ लोग के बता दी कि भोजपुरी के सुपर स्टार पवन सिंह के फिल्म में फिर एक बार अमरपाली दुबे दोसर का गाना के रूप में जबरदस्त एंट्री देवे जा रहा भाई। रउआ लोग सोचत हो कि राते दिया बुता के पिया क्या क्या किया फिल्म सत्या में जबरदस्त डांस के बाद पूरा सुपर डुपर हिट भइल गाना, इतना सुपर डुपर हिट भइल गाना कि छलकता हमरो जवनिया जैसन गाना, लॉलीपॉप लागेलू जैसन गाना के रेंज में ओहू गाना के कद बढ़ गई। अब लोग के इंतजार हो गई बा कि आखिर पवन सिंह के साथ कौना फिल्म में अमरपाली दुबे ऐसन रोल कर रहल बड़ी। तो वो लोग के बता दी आज एक हम सबसे बड़ खुलासा कर जा रहा बनी कि पवन सिंह के फिल्म पवन राजा में फिर से ही जबरदस्त एंट्री लेवे आ रहल बड़ी अमरपाली दुबे। अब ये सब चीज के इन्हें देख के खेसारी लाल यादव और दिनेश लाल यादव आश्चर्यचकित वालों कि आखिर काहे अमरपाली दुबे पवन सिंह के इतना करीब जात नजर आ रहल बड़ी। रउआ लोग भी देखनी कि उन्हें फिल्म उनकर आई रहे सत्या में अमरपाली दुबे के राते दिया बुता के पिया क्या क्या किया में जबरदस्त एक्टिंग के अलावा डांसिंग के अलावा पूरा पब्लिक पसंद कैलस, काहे से कि वो गाना वो फिल्म के सबसे सुपर डुपर हिट रहे। तब फिर उनका के आजमावल जा रहा बा फिल्म पवन राजा में, काहे से कि पवन राजा के कहानी पवन सिंह के जीवन पर आधारित बाटे। तो ये सब चीज देखल दिलचस्प हो। गाना कौन बाटे ये तो आवे वाला समय बताई, आवे वाला दिन बताई कि कौना गाना पर अमरपाली दुबे पवन सिंह के साथ जबरदस्त ठुमका लगावत नजर आ रहा बड़ी। तब तक के लोग फोटो देख सकते वही गाना के शूट के ये फोटो देख के पूरा सोशल मीडिया में हंगामा हो गई। जी हाँ, भोजपुरी की ताजा तरीन खबर वो लोग विजय से लिया बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट में। धन्यवाद।